चाह बिना भी ऊँघ नी खुलती कती। रे भाई रोई रांड, ओड़ बरते ही पड़ी है, ओड़ दिन चढ़ रहा है अर या इतनी सोण लाग रही है। हम बूढ़ा बूढ़ी घेर में तो के सोवां हां, इसका तो फरमल्ला हो जा है। इसका जी करेगा जब उठेगी, जी करेगा जब सोएगी, काम भी करेगी तो करेगी, ना तो कोन्या करे। ल्या, आज इसकी नींद पूरी कर दूं। माँ, यो के करया? के बिजली पड़गी माँ तड़के पहली? के करया यो? के करणा है? हैं? तू बहू सै। एक तो तू बगड़ में खाट घाल रही, अर कोड़बर हो रहा, न्यून भी पड़ोसी, न्यून भी पड़ोसी। के बात? शर्म नाम की कोई चीज कोन्या के? बेच के खागी के सब क्याहें नै? के करण लाग रही माँ, हो भी जाए एकाधी बरबाद, तू जमा ए सर पर चढ़ दिया। मैंने को छोरा, चुप रहा कर जब मैं बात करूं जब। अपने काम ते काम में रख्या कर बेटा। तो मैं अपना काम तो काम में जाके नहा धो ले। नहा धो तो लूंगा, हाथ जोड़ूंगा, एक काम कर दिया कर, मैं चला जाऊं ना, फिर कर लिया कर या कळ्हा। या कळ्हा करवा के मानेगी, या किसे नै खागी, या न्यू बिना तो कोन्या मानना, मन्नै जचगी। माँ, मेरी तबीयत खराब थी आज। तबीयत खराब, तबीयत खराब है। क्यों है तबीयत खराब है? मेरी भी खराब है। सारे डांगरां का सैनी गेर आई, धार काढ़ आई, मेरी तो तेरे ते भी घणी खराब है। एक आधी बार की चाल भी जा माँ, हो जा वार सवेरे। तू जमा ए हाथापाई पे उतर दिया, आराम ते कह सके है बात। मैं न्यू कहूँ छोरा, खड़ी हो, खड़ी हो। न्यू बता मन्नै, के करवा के मानेगी तू? हैं? तेरै एक बात राजी राजी समझ में कोनी आती के? हैं? माँ। तड़के राणी गैण करवाण लाग है, किमे आयत ना सायत तेरै, ना तू किमे करे सकती म्हारे ताईं। निरा चून है, चून है। अर तू वो गोबर है जो ना लिपण का ना पोतण का। माँ, किसी बात करण लाग रही है? मैं न्यू कहूँ, मन्नै मजबूर ना करे, मैं इब्बे दे दड़ दूंगी तन्नै। अर छोरे के स्यामी तो तू कती मत ना बोल्या कर। तो मैं कित बोली थी? मैं तो चुपचाप पड़ी थी। क्या तो पड़ी थी? यो पड़न का टाइम है? बेशरम है, जाकर ना अर चाह बना ले। जा। निकम्मी, कामी काम करे, निकम्मा गैल फिरे। इब के टाइम होया था, और बारी लिया वा, तन्नै न्यू बेरा के मन्नै खेत में जाणा सै इब। घेर का भी करके गई थी अर घरां जाके वा बन्नो ठाई सै सूती, जब चाह बणी है, समझ गया? अर तू ना उठी थी, तू बणा ल्यावा। इब मैं उरे बैठ्या रहूं, दोफारा हो लिया, खेत में कोन जांगा। जब मन्नै बनाणी है ना, तो घेर में एक चूल्हा घाल ले अर चाह पत्ती चीनी ल्याके धर दे। दूध आड़ै काढ़ आए सां, आड़ै बणा के पी लिया करांगे। मेरी क्यों डोल करवाया करे घर ताईं की? हैं? सुत्ते तो उठां 8-8, 9-9 बजे, तू मन्नै फांसी तोड़ दे। अर तू उनकी तो देख ली बाट, वा को करे ना, अपणा चूल्हा घाल लेगी, बढ़िया रहेगी। अरे वो तो करें कि ना करें, वो छोरा, वो ए स्यामी बोलण लग गया। बेरा ना हरामजादी नै के पट्टी पढ़ाई है, जमा कती स्यामी अड़ के बात करे है। हाँ, तो तू भी इतनी चलाई ना रहंदी ना, क्यों उस छोरे के स्यामी तू ठाडू बोल्या करे? बस, मेरा कसूर काढ़ दिया। अच्छी बता लो तो मेरा कसूर है, भूंडी कह लो तो मेरा कसूर है। अरे मैं तेरा कसूर कोनी काढ़ता, मैं तन्नै कहूँ, जब छोरा के आगे बहू नै धमकाओगी ना, तो तड़कै वो सिर पे खेलेगा। दिन थोड़ा सै के, उसकी तो टप जाती, कह लिया कर किमे कहणी हो। कोशिश तो भतेरी करूँ हूँ अक किमे ना बोलूँ, किमे ना बोलूँ, पर हरामजादी काम इसी करे है। अरे लुगाई किते तो सड़ा दे, ना तो वा काम में सड़ांती, ना वा औलाद में सड़ावे, हैं? इसी नै धोखू। तो या कित सड़ावै थी? तू के सोचे, मेरा जी कोनी करता? मेरा भी जी करे है, पोता हो, पोती हो, खिलाऊं। मैं भी गली में हांडूं कंधे बैठा के उसनै। तो के कसर छोड़ रखी है दवाई दिवाण में, अक झाड़ फूक करवाण में, अक टीके टुणमुण करण में, मन्नै कित कसर छोड़ रखी है? और के रोऊं? या बेरा ना कित म्हारे कर्मां में धरी थी। कर्मां में या कोन्या धरी थी, तू किमे और भी ना सोचता, अक इसतै न्यारा सोच ल्यूं किमे। तो के सोचूं? अरे, इसतै पाछै ब्याही थी वा छोरी म्हारी, दो टाबर हो रहे सैं उसके, हैं? इसतै तो मन्नै आस छोड़ दी इब। अर तो मन्नै कर लिए चौधरी धोरै फोन, फोन करूं जिद्दे रोण लाग ज्या है। वो तो रोएगा, उन्नै तो अपणा कोढ़ म्हारै जम्मै ला दिया। इब हमनै देखणा है ना, बोले अपना कोढ़ अर सामर ओढ़, म्हारी गेल्या तो वो दिन हो रह्या है। तो देखणा सै तो मेरे तै न्यू बता दे ना, के राह घालूं मैं इसका। एक म्यान में दो तलवार खट्टे आवें सैं के? जै तड़के इसने ब्याह भी दूं तो या इतने उड़ै तै ना डिगेगी, इतने ब्याह भी ना सकता मैं छोरे ने। इसके बारे में तो लंबा सोचना पड़ेगा, क्यूकर के होगा और क्यूकर ना होगा। ठीक है? हाँ, ना तो सोच ले तू। हाँ, चा पी तू पहले तो। अच्छा माँ, मैं न्यू कहवै थी, जो साड़ी ना कहवै थी मैं तेरे ती, हाँ, ना मत लेके आइए तू, मैंने ऑनलाइन मंगा ली वा। इन्ने में लागी रहिए। अरे किमे शर्म लिहाज सै के नहीं तेरै, न्यू तो बता दे। ठीक सै माँ, करूँ बात। माँ, माँ, सारी क्या हो गया? न्यू तो देख लिया कर, किसी का फोन आ रहा है। किसका? तेरी माँ का रोज आवै सै, आई 10 मिनट में आवै सै। बैठ जा बेटा। तू क्या चाहवै, मैं अपनी माँ तै बात भी ना करूँ? एक बात बता, माँ तै बात करनी हो ना तन्नै तो टेम सिर होया करै। अरे परसूं लेके दी थी 1800 रुपया की दवाई छोरी खातर, अर डॉक्टर नै सख्त मना करी थी, अक ताता सीळा का थोड़ा ध्यान राखियो। या छोरी सारा दिन सीळा पाणी में हाथ राखै, तन्नै बेरा है कितनी बीमार हो रही है। जब नामोनिया बिगड़ गया ना तो तेरा टेटुआ भींच दूंगा। एक बात बता, ये बालक मेरी एकली की जिम्मेदारी सै के? अरे मेरी खुद की कोई पर्सनल जिंदगी कोना, इन्हें के आगे पीछे हांडे जाऊं? वाह तेरी पर्सनल जिंदगी। अरे एक माँ की बालकां तै न्यारी भी जिंदगी होया करै के? तेरे पे खेत का करवांदा ना मैं, घर का करवांदा ना, डांगरां का करवांदा ना, तेरै दिक्कत के है? सुथरी ढाळ कोनी रह सकदी के इस घर में? फिर मेरी एकली की औलाद सै के? औलाद तो तेरी भी सै, तेरा भी फर्ज बनता होगा। अरे मैं तो निभाणे लाग रहा हूँ, अरे माँ आले भी फर्ज निभाऊं मैं। एक बात बताऊं, टाइम सिर तेरे बालक हो गए, भला मान मेरा। जब बात आवे था ना, नहीं मेरा भाई देख ले, मुंह माथा देखण खातर तरसै है बालकां का। बस, सारा दिन जो माँ गेली पतंगड़े फोड़ै है ना, वो ही सिखाई बोलै तेरे माथे। दोनों की सोच एक सी है, जमा एक सी। अरे, ये तो किस्मतां की बात होया करै, टेम तै पहली किसे नै किमे ना मिल्या करै। अरे, क्यों छोटी छोटी बातां पै उसनै उलाहने दिया करो? ओहो, तन्नै बड़ी मेर आवै। जै तन्नै इतनी मेर आवै है ना, तो तू लिया उसनै, तू राख लिए। मैं न्यू कहूँ, तेरै जाड़ पै इसा मारूंगा, हरामखोर उल्टी भी बोलै है, सुथरी बतलाण तै तो गई। के बात सुन्नी हूँ मैं जो हाथ लगा देगा? मेरे माँ बाप मर ना रहे, 1 मिनट में फोन करूंगी ना, मेरे भाई तेरे हाथ गोडे तोड़ जावेंगे। शर्म कर ले, किस तै बोलण लाग रही, न्यू तो देख ले। अरे धणी सूं तेरा, तेरा भाई आप हाथ गोडे तोड़वाओगी। असल में तो है ना, तेरे गेली बोलना बेकार है, तेरी बुद्धि ऐसी है। फिर क्यों बोल्या करै? आप पे पड़ा रहेगा बरड़ बरड़ करके, मेरा क्या है? सुन लो रे गाम आळो, ये कुत्ते बिल्ले न्यू कह देना, मेरा ब्याह नहीं हो सकता। या देखो थारी काकी, छैल छबीली, 6 फुटी, डट जा ना, एक बार बता तो लेने दे। 6 फुटी बेटा तेरी काकी, नमस्ते कर, पां छू। मैं ब्याह ल्याया हूँ, जै इब किसे नै मेरे तै रांडा कह दी तो बात अच्छी नहीं होगी। ले नाच भागवान, नाच कर घर का नहीं हो ले। देख भागवान, यो अपना शांति भवन, ए नंबर का। ये शांति भवन है, अशांति भवन है। देखिए कितनी घास जाम रही है, इसका घर के कितने जाले लाग रहे हैं। मैं इसमें रहूंगी? पागल हो रहा है तू। यार, तू क्यों छो में हो रही है? न्यू बता, गर्मी में तो आए हैं, अर घर तो घर होया करे, चाहे किसा भी हो। अर घास की के बात है, देख, तू अपने भूरे भूरे हाथां तै एक एक जाड़ा पाड़ेगी ना, मजा आओगा। अर दोनों रल मिल के पाड़ लेंगे, कति फ्रेश बना देंगे। हाँ, अरे घास ए पाड़न तो आई हूँ, तेरे इस खंडर ने, मेरा मतलब तेरे इस मकान ने तो मैं साफ सफाई करण आई हूँ ना। डार्लिंग, ऐसी बात नहीं है, कोई बात कोनी। देख, मेरी बात सुन, तू बड़े बड़े वादे करा करता, अक अपना बढ़िया मकान होगा, गाड़ी होगी, और तो फुटी साइकिल भी कोनी खड़ी। अरे दो चार खोला बेच दूंगा तेरे खातिर, तू मान तू बात रो, कोठी बना दूंगा, थोड़े दिन तो डटे ठहर इसमें, हैं? अंते तू नाक लागी चढ़ाणे। अरे ब्याह तै पहले तू भी न्यू कहा करती, अक तू तो ना मन्ने हूर का भरा लागे है, हैं? तेरे खातिर तो मैं न्यू कर दूं, न्यू कर दूं, और घर में बड़ते लागी मैं कमी बता। कल्ले कल्ले प्यार तै, उनके प्रेम तै पेट नहीं भरया करता। खाण ने रोटी भी चाहिए, बढ़िया घर चाहिए रहण ने। अरे पाणी टपकेगा, कित मरूंगी मैं जाके? अरे इब तन्ने देखा है के है, इब तो नया नया ब्याह होया है, इब तू इस घर में आई है, अर ये घर की लक्ष्मी है, इस घर में रहेगी, अर इसने घर तै मकान ना, मतलब मकान तै घर बनावेगी, जब तो काम चलेगा। अर धीरे धीरे करके सुणे, जो तन्ने अर मन्ने जोड़े के ठारे बैठ के सपने देख रखे है ना, सारे पूरे करूंगा, चिंता क्यों कर रही है? यार, दूध के वादा की बात ठीक है, वादे निभाण खातर तो मैं आड़ै आई, पर तू खुद न्यू सोच, मैं गाड़ियां में घूम्या करती, बंगला में रहा करती, और फुट्टी साइकिल कोनी, इसमें क्यूकर रहूंगी मैं यार? यार, थोड़ा कोऑपरेट कर मन्ने, धीरे धीरे करके गाड़ी भी ले लेंगे आपां, वा लेंगे ओमनी वैन, वो दूध भी बिक जाएगा और तेरे शौक भी पूरे हो जाएंगे। अरे, कई काम आओगी वा। अर चाल, मेरी एक बात सुन, भीतर ने चाल, किमे देखेंगे राह घाट किमे, है कि नहीं? गाड़ी पक्का लेगा? पक्का लेऊंगा कती। बढ़िया गाड़ी। एक नंबर का कोठी। तन्ने मेरी कसम। तेरी कर, तेरे ते प्यारा तो मन्ने कुछ भी कोन्या, म्हैस भी कोन्या मन्ने तेरे ते प्यारी तो। ठीक है, चल। देख आड़े, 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 ये घर में देणा है दूध। हॉर्न बजा, हॉर्न। बजा तो दिया। दाता नरसिंह, बस, मुंह बंद कर ले, घूंघट कर ले, इसी बीरबानी है वा, टोक ला देगी। इसने मूंद ले। अरे, यो रसगुल्ला कद लिया है रे? काकी, तमीज में बोल, बहू है मेरी। के हो रसगुल्ला? अरे, बहू सुथरी है, ज्यां तै कहूँ सूं मैं। काली जुबान की, तू अपनी जुबान बंद राख, टोक लाग है। इसा मारूंगी शर्म है, बहू के स्यामी बेइज्जती तक करी तो। पकड़ एक बार। ले। के देगी? रुक जा, मतना बोल्या कर इतना, बीपी हाई ना करे मेरा। ए, ले बेटी। ए भूंडी नीत की, इब्बी भी 2 रुपये छूटे तेरे हाथ तै। अरे आदर मान होया करे, एक का होया करे रुपया तो, पर ये पाँच सैं। दूध के पीसे ना दे दो, वो तो खटा रही थी, मुंह दिखाई के तो बलसर दे दो। अरे। गाल में खड़ा होकर फालतू नहीं बोल्या करते, बहू पहली बार म्हारे घर आई है। आजा बेटी, भीतर आजा। तू ना पकड़ा, मैं पकड़ूंगा फिर। भीतर बैठ के बात करांगे, आजा। चल। बैठेगी, चल। आजा बेटी, बैठ जा। आजा रे। ले तू उरे सी हो ले। और की? ए बेबे, तेरे में तो घणा ही बोझ सै। हैं? खाट एकदम चर्र देन बोल भाई। टोक ना लावे। अरे मैं न्यू कहूँ थी, एक इसा बुलबुल का बच्चा म्हारे भी ल्या दे। थारे? थारे किसके ल्या दूं? छोरा तेरा ब्याह रख्या, छोरी तेरी ब्याह रखी, इब के नरसिंह के ल्या के बाड़ेगी किसे ने? अरे के छोरा ब्याह रख्या है संजय, म्हारे तो वाए बात होगी, छोरा ना तो कवारा रह्या अर ना ब्याया रह्या। आज तेरे आगे बताऊं बेटा, किते रिश्ता करवा छोरे का सुथरी जगह। काकी, माड़ी मोटी घरां में होती जानती रहा करे, इसका मतलब यो थोड़ी ना है कि तू दूसरे ब्याह की सोच लेगी। अरे लड़ाई आली बात कोन्या, इसके बालक कोन्या होते। अरे तू न्यू लगा, मेरा एक छोरा, अरे इससे की बंस बेलना चाल लगी, तो मैं इसका अचार घालूंगी के? क्यों बेबे? तू तो बावली ए रहेगी। मेडिकल साइंस ने कितनी तरक्की कर ली है, दवाई दुई दो, बढ़िया है डॉक्टर के दिखा, हो जाए बालक भी। बढ़िया है डॉक्टर के दवाई दिवा ली और सारे झाड़ फूक कर लिए, जिसने जो किमे बताया चौराहे पे वो धर दिया। और बेटा कती न्यू ला ले तू, अंत हो लिया है, इब कोई उम्मीद नहीं बच रही है। इब तो तू है ना किते रिश्ता करवा दे छोरे का, तेरा एहसान नहीं भूलूंगी सारी जिंदगी। न्यू ना होया करते रिश्ते रास्ते, या घरां बैठी है, न्यू दूसरा ब्याह क्यूकर हो जा बता? अरे चिंता ना करे, तेरी पांचों आंगली पीली कर दूंगी। अच्छा। देख ले भाई। ना। ना, ना, मेरा मतलब, हाँ, हाँ, हाँ। यो ए तो काम करा करां हम। और के, म्हारा साइड बिजनेस है रिश्ते करवाण का, है ना जी? और से? रिश्ता तो हम करवावांगे। हाँ, कर, कोई ना चाची, चिंता ही ना करे, यो काम तो समझ ले तेरा हो गया। हाँ, और आपकी पांच गुट्ठी और इसकी आंगलियां, म्हारी ओमनी गाड़ी, मतलब, मेरा मतलब, आपका काम पक्का। हाँ, है ना जी? हाँ। वो करते हैं, दरिया सिंह वाला। हाँ। ठीक है। काकी देख, बात सै न्यू, रिश्ता है कहते कहते परिवार का, घणा ठाडा ब्योंत सै, न्यू मान ले, मौज हो जाए कती, किसे बात की दिक्कत नहीं रहे। पर हाँ, हाँ। एक बात है, आप, एक बात का ध्यान रखिए, चाची लागे अपनी। हाँ, जो भी है, एक बात का ध्यान रखियो, या बात आपां तीनवां के बीच में रहनी चाहिए। जै कल या बात किते लीक होगी, तो चार जूत आपके भी लागेंगे और चार जूत म्हारे भी लागेंगे। म्हारे भी लागेंगे। हम नहीं चाहते अक हम अरे तू चिंता ना करे भाई, एक झूठ तू बोलेगा तो एक मैं बोल दूंगी, और ये झूठ साच बोल के तो रिश्ते हुए जाया करे, चिंता ही ना करे। बस फिर कोई दिक्कत नहीं है। फिर तो दिक्कत ही नहीं है कोई। हाँ। आपका काम पक्का, आप बस गुट्ठी तैयार रखियो। हाँ, कोई दिक्कत कोनी, तू इस बात ने घरा घलवा दे। ले बेटा, सच्ची तेरे गुण गाऊं। ले आत्मा दा कहूं चाची, यो काम तो न्यू मान तू हो गया, मीठा मुंह करो। चल, ठीक सै। अच्छा, अच्छा। अरे दूध कोनी घाल क्या? ना, दूध फिर सांझ ना घालूंगा, इब तो जान दे हमने। गुट्ठी तैयार रखियो। आजा, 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 आजा बाबू। यो काम तो सुथरा हो जाएगा। मन्ने क्याहें की दिक्कत कोन्या। इस बहू ने तो मैं लपेटे में ले लूंगी, पर छोरा घणी आना तानी करेगा। ल्या, छोरी धोरै फोन करूँ हूँ, वा आ जाएगी, वा फिर भी चैंट सै, समझा लेगी छोरे नै। हल्दी लागै ना फटकड़ी अर बहू गदड़ दे आ पड़ी। सही हो जाएगा। गेट भी खुला छोड़ गया कुत्ता, ना दूध घाल के गया। मन्नै नू बता, तेरी दिक्कत के है? अरे कदे तो सुख शांति तै रह लिया करो इस घर में। 24 घंटे रोणा धोणा, रोणा धोणा। के हो गया इब? आच्छी भली गई थी तो। माँ। हाँ माँ, बस आगे पीछे माँ ही दिक्कत नै। माँ तो न्यारा के भी दिखे है। अरे ठीक सै, बड्डी बुडेरी सै यार, धमका भी दे, मन्नै भी धमकावै सै। मत कोनो शरीर टपकन अंधेर की ढाल। धमकाण आली तो बात ए कोनी श्याणा, इब के बर तो तेरी माँ ने कही सी बात दी। माँ चाहे अच्छी ही कह ल्यो, अच्छी बुरा की, तन्नै तो माँ की सारी इसी ए बात लागै है। थारा दूसरा ब्याह करण की कह रही है माँ, इब रोऊं भी नी के, के करूं बता? तो के बात होगी? ठीक सै, देख, मैं नू तो कहंदा कोनी तेरे तै, अक मैं दूसरा ब्याह कोनी कराऊं, इब झूठे साचे वादे कर दूं तेरे तै। ठीक सै, माँ तै करूंगा बात, माँ बाबू ने जगह में फैसला लिया है किमे तो सोचा समझा होएगा। तेरी तो जरा सी लागी, तन्नै तो जब ए नू कह दी कि मैं नू ना कहूं के दूसरा ब्याह ना करूं, तो फिर मेरा के होगा? मैं कोई डंगर थोड़ी हूँ, मैं कोई तो मैं भी समझूं इन बातां नै, पर यार उनका नहीं तो देख। अच्छा। वह भी दिखा मन्नै, 24 घंटे रोटी भी कोनी खांदे आधी हाण तो। मतलब तन्नै मेरे तै कोई मतलब कोनी? मेरे बालक हो जाते, तेरी नामना चल जाती, तो तन्नै मेरे तै लगाव था। अर आज तन्नै मैं नू टोर दी ज्यूकर मैं कुछ थी ए नी। मैं इस घर में कुछ हूँ अक ना हूँ, मेरा कुछ अस्तित्व है कोनी। अरे ये बात कोनी यार, तू हालात समझ। अरे एक बात बता, मान ले माँ बाबू ब्याह करे भी हैं दूसरा, तो तन्नै घर तै थोड़ी काढे हैं। तू भी आड़े ए सै, मैं भी आड़े ए सै, पर तू ना चाहंदी, अपनी भी नामना चाले। अरे भला ए दूसरी तो हो, हो तो अपना ए। ना, अपना कोनी होवे, थारा होगा। अर मन्नै तो थम कूण में फेंक दोगे। एक तो ना घणी चप्पर चप्पर ना करे यार, मैं के कहण लाग रहा हूँ, आप के कहण लाग रही है, बातां नै समझदी सै ए नहीं। पर मैं ना एक बात बता ना, तेरे एकली खातर उन सारे का सहमी हो जाऊं इबे। तेरी तो जरा ही लागे है, नू कर दूंगा, नू कर दूंगी, फलाना कर दूंगी, धिगड़ा कर दूंगी। अर साचली बताऊं ना, लोग मेरे पर शक करें, घर तै बाहर लिकड़ना दूभर हो रहा है, के के जवाब दूंगा औरां नै? कदे सोची है या बात? क्यों करण लाग रहा है मेरे गेला नू? जे आपने यो ब्याह कर लिया ना, तो मैं नहीं बचूंगी, नू देख लियो, मैं इस पंखे के लटक जाऊंगी, मैं अपनी जान दे दूंगी। तू आप तो मरै चाहे ना मरै, या जबान चुप ना करी ना, तो मैं मार दूंगा तन्नै। आई बात समझ में? 24 घंटे दिमाग खराब करके धर रखा। अरे ले, मर जा, खा ले फांसी। माड़ा हो ना, वो मर जाया करे, कहा ना करे। माँ, के बात, आज ए सूट दुआ के आज ए उल्टी भेजेगी के मन्नै? ए ना, ये मैं नू सोचूं थी, आई हुई टाइम का फायदा ठावां। अर यो भाई आ रहा है, हफ्ते में एक बै आवै है यो। अच्छा, अच्छा। हाँ, अर भाई आओगा तेरा 6-7 बजे, फिर बतला लेंगे। इतना अपना काम कर लिया, अक नहीं, छांट ले एक आधा सूट। फिर कितने एक सूट दिवाओगी माँ? कहे ले ले, रेडी तेरा आगे है। माँ, सुथरा है ना? हाँ, यो कितने का भाई यो? जी, यो तो 700 का है और ये बाकी गाने जो लाइन है, ये सारी 600 की है। रेट तो ठीक ला ले रे। ताई देख, रेट फिक्स हैगा और थमने लेना हो तो ले लो, नहीं मैं देख आगे जाऊँ, मेरी और भी बाट देखें। दुआ दे माँ, क्यों बहस करे है? चल ठीक सै तो छांट ले बेटी, यो काम बन जाएगा ना, जी सा आ जाएगा। यो काम अपना आप ना बने माँ, बनाना पड़ेगा, और उस खातर ही आई हूँ मैं। पूनम है? हाँ भाई, आ गया। कोड़ आई बे? सवेरे की आयोड़ी हूँ मैं तो। अच्छा। तेरी ए बाट देखण लाग रही है, मेरा भाई कोड़ बर आओगा, मेरा भाई कोड़ बर आओगा। फिर कड़े साहब गए के? मैं एकली आई हूँ। अच्छा, मैं कदी साहब छोड़ के गए हो। ना, ना। और बता बेबे, सारे राजी खुशी है ना? बालकां नै भी लेके आ रही कोई से? ना भाई, बालकां नै कित ल्यावै थी, वो छोरी तो बीमार हो रही सै, अर वो छोरो है, वा स्कूल जावै सै। अर म्हारे तो सारे ठीक सै, पर तू बता ना, तन्नै घर में के सांग कर राख्या है यो? क्यों, मन्नै के कर दिया बेबे जा? अरे मन्नै बुलाई है फोन करके ना, तू म्हारी बात तो समझता कोन्या। देखा, ये छोरी की समझ में आ जा तेरे। के समझना समझाना है माँ? कोन्या समझे बेबे, भेड़ां का बीन बजाओ और मटर मटर जुगाड़ो। अरे कम बताओगी जी बे। समझ तो यो सारी जागा माँ, पर थारे मरया बाद थमने सुख ना देवे यो। तो किमे बात सै बता दे ना, क्यों बातां नै घुमाण लाग रहे हो दोनों जणी तम? एक बात बता, ये तेरे माँ बाप सै, तेरा भला ही सोचते होंगे। हाँ, तो फिर मन्नै नाटी है कदे? तो फिर तू उसकी मानना छोड़ दे, जुकर माँ कहवे मान ले बात है। किसकी मान ली? उसकी, तेरली भाभी की बात करे के? और कौन सा है? तो मैं कड़ै मानूं माँ उसकी? तो हम कहण लाग रे अक भाई करवा ले दूसरा ब्याह, बता झाड़ां म्ह हाथ जां तेरे, हैं? अरे जिस पेड़ कै फल लागते नहीं, वो पेड़ घरां रखणा जरूरी है के? सुसरे की लाकड़ी बणा के नै बाळ दियो। मैं के बताऊं माँ, तड़कै नै वा तेरी बात सुण के ऊपर रोण लाग रही थी। वा तो रोएगी, वो तो वो सै, खड़ा डरावा खेत में खा ना खावण दूं, ना तो वा बाळक जाम सकती अर ना वा जामण देवै, ठीक है? वा चाहती ए कोन्या अक इस घर में कोई बाळक किलकारी मारै, अक कोई गोदी में खेलै। लसड़पणा मचा राख्या बेटा। दो छोरे होते ना, फिर भी सोच ल्यूं है, चल रे एक कै ना होए, दूसरे कै हो जाएंगे। इब मैं के करूं? मेरा तो तू ले दे कै एक कै है, तेरा क्यूकर घर का ताला बंद करवा दूं? मन्नै तो उसतै भी कही थी माँ, अर थारे तै बताऊं, माँ बाप सै, किमे फैसला लिया हुआ, सोच समझ के लिया हुआ। ठीक सै, जिस बड़ तम करोगे, मैं तो उस्से बड़ सूं, पर उसका के, उसनै कौण समझावैगा? उसनै समझाऊंगी मैं, मैं क्या खातर आ रही हूँ? अब तो माँ मैं उरा तै जब्बे जाऊंगी, जब मैं अपने भाई का दूसरा ब्याह करवा दूंगी। ठीक सै माँ, देख लियो तम। जा, इब तो राजी से मूड में है, रोटी राटी घाल के दे दे। ठीक सै। हाँ, अर एक आधी बात और कह दिए। हाँ। न्यू कह दिए, न्यू कह माँ बाप के बारे में सोच ले कुत्ते, न्यू कह। ठीक सै माँ। हाँ, ये भी चाहवैं सैं पोता पोती खिलाणा। चलो रे, किसे के कह्यां तै हाथ भरी कोढी नै। एक बात सुण मेरी ध्यान तै, हम करां सां छोरे का दूसरा ब्याह। माँ, न्यू क्यूकर ब्याह कर दोगे दूसरा, मैं रही? ये दिखै है, एक का भतेरा, बता इसनै। तू रही, किस काम की है तू? जब इस घर नै वारिस ही ना दे सकै, तो फिर होण का अर ना होण का फायदा के है? तो जीजी, वारिस की के बात है, मैं गोद ले लूंगी। तू तो ले लेगी गोद, हमनै तो गोद कोना चाहिए, हैं? तेरे लेण तै के हो है, न्यू बता दे मन्नै। इब हम तेरी पूछण ना आए, तेरे तै बताण आए हां। ना माँ। म्हारी क्या तै ना माँ? बात ना सुणै मारे नहीं के मुंडे। मैं न्यू कह, ना मैं। एने माँ इनकै घरां भेज दे, ए झाड़ कै उरै राख के करेगी भी के? या बात भी सही है। तू न्यू कर, अपणे पास पकड़ जा, तेरे घरां ए जा, उड़ै ठीक रहेगी, है ना? ना माँ, मैं ना जाऊं मेरे घरां। मेरा बाप इतना साहूकार कोनी जो ब्याही थ्याही छोरी नै अपणे घरां बिठा लेगा। कितने ताने ओटने पड़ेंगे उसनै, वो तो गरीब आदमी है। अरे बेबे, जितनी इतनी अमीर होण लाग रही है, तो मन्नै कितने बै कह ली, तेरे दो बाळक हैं, एक दे दे मन्नै गोद। जा ने, जाम्या करै बाळकां नै। क्यूकर देते हो? लिया ना करै। मन्नै तो पेट पाड़ के जाम रखे हैं, जो तेरे में हिम्मत है, तू भी जाम ले। इस भोंड तक भी होते कोना। इतने साल होते के। इब सै ना, मेरी बात सुण एक कान खोल के ना, इस घर में ब्याह होगा तेरे आदमी का दूसरा, और वा दूसरी आवेगी। भीत बण जाइए, भीत। माँ, ठीक है, ठीक है। समझ गई? उसनै न्यू नहीं बेरा पटणा चाहिए अक तू उसकी पहलड़ी बीबी है, मतलब लुगाई है। आई बात समझ में? ना तो वो हाल करांगे तेरा। तू तो एक औरत है, तू अच्छा, छोड़ दे रे। इसकै न्यू समझ में कोनी आवै माँ, 2000 और दे इसकै। माँ, माँ, मैं कुछ भी ना कहूँ, मैं चुपचाप पड़ी रहूंगी एक कोने में। बस मन्नै बकस दो। छोरे आगे भी इस बात का जिक्र नहीं होना चाहिए। कदे उसके कान भरे ना, वो राजी है ब्याह में दूसरे में। चुपचाप तमाशा देख बस, समझ गई ना? काम कर और टूक खा। हाँ, फालतू होले पचोले नहीं सुनाएगी। आजा माँ। समझ गई? समझी कोनी समझी? एकदम तड़कै रोणा गिरण लग गई या। अरे संजय, ओ संजय, क्यां में बड़ ग्या रे? तेरा अच्छा ब्याह होया, खसम भीतर ए रहे सै, दूध दाध घाल के कोड ना हो सै। आ जा। वे तो भैंसां नै लेके जा रहे हैं एक बार। भैंसां नै लेके जा रहे? हाँ। अच्छा, अब तक कौन सा गाम सै तेरा? तो मैं तो अड़ै भ्याणी धोरै की हूँ। भ्याणी धोरै की, फिर इसकै कित पल्लै लागी तू? यो तो निखत सै एक नंबर का। ना ना ताऊ, इब तो ठीक ए चाल रहा है सब किमे। किसा ठीक चाल रहा है बेटा? घर नै तो कुत्ते कलाबाती मारण लाग रहे हैं, थम न्यू कहो ठीक चाल रहा है। ना ना ताऊ, किसी बात करण लाग रहे हो? यो तो अड़ै इनकी जो हवेली है ना, उत काम चाल रहा है, तो मजबूरी में अड़ै रहना पड़ रहा है ना। इब कुछ दिन की बात है, हफ्ते भर की, फिर तो उत्ते जाके रहना चालू कर देवांगे हम। अरे निरी ए भोली रहगी बेटा तू तो। मन्नै इसा ढंग लागे तू किसे धोरै बैठी ना, लुगाइयां धोरै ना, तन्नै सारी बता दियां। किसकी हवेली सै इसका ये कोठड़ा भी, इस तै गाम आळां नै दान कर राख्या सै। अगला अपणा बस जाएगा, उरे पड़्या रहेगा, दूध घाल ले जाएगा। निरे बहाने मारण का सै बस यो। लंगड़ सै निरा लंगड़। कि क्या खातर इसकै रहण लाग रही है, अपणा जा और किते ब्याह हो जाएगा तेरा तो। किसी बात करण लाग रहे हो थम? मेरे तै उसनै सारे वादे कर राखे हैं, ठीक है? सारे वादे झूठे हैं सारे, एक पे भी खरा नहीं उतरता। अरे तू न्यू हिसाब ला, तन्नै कै दिन हो गया इन्नै, इब ताईं यो घास ताईं ना पाट्या है इस पे, और तेरी हवेली बणा खड़ी करेगा यो। यो बणा रह्या तन्नै पागल है और किम्मे ना। बात तो सही कह रहे हो ताऊ, जिस दिन आई थी ना, इतने महंगे महंगे लत्ते पहरा करती, 200 आले सूट पै ल्या दी मैं। इब तो 200 आला पा आया है, इब लुंगी भी बंधवावैगा। ले पैसे ये। ताऊ, ये इतने रुपये किस चीज के हैं? अरे डरै मन्नै बेटा, जो थमनै छोरे का ब्याह नहीं कराया था के, उसकी खुशी में द्यूं हूँ मैं ये। अपणा बरत लिए इन पैसां नै, उस तै मन्नै दिए ना, वो तो लंगड़ सै, किसे तरह सूट दिवावै था। ना ना ताऊ, इब तो उसकी बातां में ना आण आली मैं। अरे बढ़िया है बेटा, चली जाएगी तो तेरी जिंदगी संवर जाएगी ना, इसकै तो लंगड़ के न्यूए रहणा पड़ेगा तन्नै। म्हारे जी उरे डांगरां गेल्यां माथा, कदे चोथ ठाणा सै, कदे सानी गेरी, कदे पाणी पिए, कदे धार काढ़िए उनकी, न्यूए खरा माटी राखेगा। ठीक सै बेटा, मैं जाऊँ हाँ। ठीक है ताऊ। धर लिए पैसे। बात तो ताऊ कतई सही एक नंबर की कह के गया है। वो तो शुक्र है मेरी आंख खुल गई ना, इब इसकी बातां में ना आऊं मैं। आड़े तै लिकड़ लूं, वो ही बढ़िया है। रुपये तो आ ए गए। आए, सुथरी तरियां निमट गया सारा काम। इब तो होगी भागी राजी। तो एक काम कर, अब मेरी भी तैयारी कर दे। फोन आया था उसका, लड़न लाग रहा था। न्यू बोले, इतना दिन होगा के तो आज आजी, नहीं तो इन बालकां नै लेकर मैं उड़ै आ जाऊँ। ना ना, इसा काम क्यों करे? आज तेरी भी बांधा जोड़ी कर दूंगी। अर है ना, तू भी आराम तै जाइए। अर वा तेरी भाभी है ना, वा नई, वा कह रही थी, अक चार पांच सूट सैं ना, बढ़िया बढ़िया छांट लेगी संदूक में। के बतलाण लाग रही माँ बेटी? के बतलावां थी, कर रहे सां टाइम पास, तू तो हांडी जा है, तड़कै ए लिकड़ै है, ओड़ बरा का बढ़िया है, तेरा न्यू बेरा ना तू कड़ै तो जा रहा था, कड़ै ना जा रहा था। मैं किते खेल दिखाण गया था, अक सर्कस करण गया था, वो हलवाई के उनका हिसाब किताब करके आया सूं। यो काम तो तन्नै सही करया। इब लाग्या लुग्या दूधिये का हिसाब और करया हुआ है। काट्या उस दूधिये का भी कलेश दिया है सारे उसके। सही करया। अरे या छोरी भी जागी आज। और तू जा सै तो इसकी कर दे तैयारी, इसका के कसूर बेचारी नै, कै दिन हो गया आई नै। ओए तो। वो बटेऊ भी उठ दुखी हो रहा होगा, बालक आप दुख पा रहे होंगे। एक बात तो कहणी पड़ेगी। या तो निरा ए धन ल्याई सै, हैं? तो बढ़िया घर का टाबर सै, अच्छे पैसे आली पार्टी सै, फिर तू तेरे मथन नै बड़ा ठीक कर लिए, कदे पहलड़ी सोचे जा। पहलड़ी के मतलब? मतलब के इसतै माड़ा आराम तै बोल लिए, ना न्यू सोचेगी अपणे मन में, बेरा ना किस भेळ खाते में आएगी, अर किसे डांगरां के तबेले में आ खड़ी होई। ये बात तो सही कहा है, अपणा थोड़ा सा संभालना पड़ेगा, ना तो ढाल की लड़न लगी ना तो सीधी जेल करवावेगी। बस तो, जिसे ब्याह तै पहले लपोसे लाए थे ना, मीठी मीठी बोले थी, न्यूए राखिए उननै। लपोसे लाणे का है उननै, हैं? अच्छा तो छोरे का ब्याह करवा दिया। और लपोसे लाणी है और के सै। बाबू, थम लड़बा नै रहण दो, उसका सोच लो पहलड़ी का, कदे वा मुंह खोल दे। मुंह ना खोले, गुट लागेंगे, मुंह खोलती हैं। और फिर जाके कित मुंह खोल के, गैल नै तो किमे सै ए कोन्या। उसका बाप उंगली ढाण लाग रह्या सै, न्यू भी कोन्या अक ले दूसरे के किते ब्याह देगा इन्हें। ब्याह देगा, एक कब के राखी रांद काटी है, के मतलब या ऊँ अड़ंगा आएगी, और के मैं फिर आकर नहीं इसका बालक होए ना, वो कति अड़ंगा बन गया। न्यू तो माँ बढ़िया ही होया, या जो नई भाभी सै ना, एने के कदे काम करया होगा, थाने फ्री फंड की नौकरानी मिलगी। हाँ तो ठीक सै, अपना करे जाए काम, उरे खाए जाएगी दो टूक। ना तो कित इसने टूक ते करामाटी हो, अर फिर ना लोग कहेंगे, अक घर ते ताड़ी दी इनने। या बात सही कह है, ना पड़ी रहेगी कोई सी कूण में। ऊंचा बोलती है, उसका दमड़ के मारूंगी। धमका के राखी माँ। ए छोरी, जा, उस तै बूझ आ नई बहू तै कि मैं चाय पाणी लेती हो, दूध दाध लेती हो, करके दे दे। अर मैं तेरा इतना तैयारी कर दूँ। आज की कर दे तैयारी, मैं घेर में जा। घेर में जाइयो, आज वो बाखर भीणा भूल गई। गेरी बाल्टी में दो खड़के वो कटोरे। ये क्या अंतर याद रहोगी? ते का काम करवाण मत की ना जोर आंता। हो लिया मैं तैयार। किमे लेके आणा है तेरे खातर? ना, लेके तो कुछ ना आणा। मैं न्यू सोच रही थी, शाम ने जल्दी आ जाइयो, मूवी भी लाग रही है और डिनर भी बाहर ही कर लेंगे। ठीक सै, तो तेरी या इच्छा है तो आज का खाणा बाहर खा लेवांगे। यार, के कर रहे हो? हैं? ध्यान तै कर ले ना काम। ध्यान राख्या कर, मैं चीजां ने गेर दे है। मैं बोलूं तेरे ते कि देखण लाग रही है? छोड़ इसने तो, तू पड़ गया हुआ गलती ते। ठीक सै, मैं जाऊं, हैं? आ जा। हाँ, टाइम। ठीक है, कॉल कर दियो पहुंच के। ठीक। काजल, के है यो? अर तन्ने नू बेरा हो, धणी भी बैठे हैं, इतना जरूरी है साइड में खड़ा होना, हैं? और ऊपर तै हरकत इसी करे है तू। बेबे, मैं तो पहला तै ही काम लाग रही थी। मेरा रूम की सफाई मैं खुद कर लूंगी या करवा लूंगी, कोई जरूरत ना है। ठीक है। इतनी भी अकल ना है के? प्राइवेसी नाम की कोई चीज होती होगी। जा। अजीब लुगाई है, निगाह बांध ले तो तोड़ती है ना। इतनी घूर के तो मैं भी ना देखती इनने। रुक जा, रुक जा, कड़े चाली? क्या हो गया? पा गया घर का राह? पा गया ना, खोया थोड़ी था। तेरी ओड़ का तो तू 1.5 महीने तै भूले रही है। अरे तन्ने शर्म कोनी आंदी, तेरे दो दो याणे बालक, अर तू उड़ै जाके बैठ गई। लुगाई काम भी मन्ने करने पड़ रहे हैं अड़ै, शर्म कर ले किमे। भाई का ब्याह में जा रही थी, मैं कौन सी न्यू जाके बैठी थी? और तू के चाहवै है, रिश्तेदारी में आणा जाणा भी छोड़ दूं? हाँ तो इतने इतने दिन की ना होया करे रिश्तेदारी, 2-4 दिन की होया करे। अरे तन्ने 1.5 महीना काढ दिया उड़ै। एक काम कर तू, आड़े तै लिकड़, उड़े रह, तू रिश्तेदारी निभा अपनी। तेरा दिमाग खराब सै के, चली जाऊं? मेरी बात सुन ले, मेरा बाप ने ब्याह के भेज राखी हूँ, ठीक सै, मोल ना ले रहा मन्ने। फेर, अरे तन्ने सोधी कोनी के, तू इस घर में ब्याही आ रही है, तेरा बालक सै, घर संभालना है, सारे काम करने हैं, अर तू उड़ै जाके क्यां तै बैठी, नू बता दे। अर तन्ने लेण गया जब तू उड़ै लड़न लागी, क्यों ना आई जब? एक बात बता, के काम सै, तू मन्ने नू बता दे, हैं? के काम कोनी? अरे डांगर मन्ने बांध राखे, घर मैं चलाण लाग रहा, नौकरी पे मन्ने जाणा पड़ा, बालक मन्ने संभालने पड़ा, एक छोरी वा स्कूल में जाण लाग रही, के काम कोनी? तेरे जोर पड़ गया के काम करते आनी? इब आगे ना कर लूंगी मैं काम है। फालतू ना बोलै, नहीं थपोड़ा से मारूंगा, जी लिकड़ जाएगा एक में। हाथ नहीं लगा दिए, ठीक सै? आंगली ने नीचे कर ले, समझ में आगी बात है? क्यों बेफालतू का छो ठवावै है मेरे? आते मेरे मुंह में ना लाग्या कर, अच्छा, ठीक सै? छो तेरे तेरे है, अरे मेरा रे, तन्ने तो आप तो दिखदा कोनी। तू एक काम कर, तू आड़े तै लिकड़ जा, मन्ने कोनी सी कित्ते ना जाऊं, आड़े रहूंगी, ठीक सै? अगर हिम्मत है ना तो निकाल के दिखा। आड़े रहोगी ना तो मेरा कह्या में चलना पड़ेगा और काम भी करना पड़ेगा। बहम सै तेरा, भूल जाइए। जी तो ऐसा करे ना, टेटवा भींच के आड़े मार दूं, पर के करूं, डर भी तो लागै है। सरी केस करवा देगी। माँ। हाँ बेटा। माँ, इन आलूआं नै छोलण नै तो रहण दे, आज बाहर रोटी खा के आवांगे, तो फिल्म लाग रही है, फिल्म देख आवांगे। तो बेटा, रोटी तम बाहर खाओगे, हम तो सांगड़ है, हम अपनी तो बणा ल्यां। अर बेटी, बढ़िया तरियां जाइयो और बढ़िया तरियां आइयो, अच्छा? ठीक है। ठीक सै, मैं गाड़ी मोड़ लूं। माँ। हाँ? मैं न्यू कहूँ थी, काजल क्यूकर आँख राखी है, के मतलब? बेटी, बताई तो थी तेरे आगे, पर के तेरे दिमाग में उतरगी। या गुल्लू के दोस्त की बहू सै, अर इसका ब्याह होया था, वो चल्या गया विदेश। न्यू सोची थोड़े दिन में आ जाएगा। फिर माँ? वो बावड़े का आया कोन्या। तो बेटी, इब इसने कित काढूं? चल, थारी बात ठीक है, पर मन्ने पसंद कोन्या या ऊपर आवे, थारे बेटे ते बोले बतलावे। मन्ने कई बार नजर पड़ी है इसकी, ठीक ठाक ना लागती। फिर की बात होगी? जो चीज तन्ने पसंद कोन्या, वो हमने भी पसंद कोन्या। तो माँ, हैं? तू समझा दिए इसे। ये मन्नै राख तो न्यू राखी थी, मखा चल कोई बात ना, घर में रही रहेगी तो रोटी खाई जाएगी, काम करी जाएगी। अर जै या बात सै तो आज जा ले फिर। बस मन्नै थारे तै बताणा था, ठीक ठाक कोनी लागी मन्नै इसकी नजर। तू ठीक ठाक जाइए। अच्छा, ठीक। हाँ। भाई रोई ना, इसने पी ली मैंने। ये मैंने किमे कर्म कांड करया, इसने मैं बताऊंगी। क्यों मरण के काम करया करे तू? डॉक्टर का दवाई लाई, नैणा बासी ले ली वै। तो? रोटी राटी खा के लेणी थी वै। जी के, करणा भी के है मन्नै? मार तो पागल वाली बात ना करया कर तू। तुमने मैं जीते जी मारा। खड़ी हो, अम्मा देऊंगा तेरे को दवाई, पहले वो खा ले। जा कर। आ कर, जिद्दी ना बांधै। तेरे भलाई खातर करां, किमे करां। काजल है? इसने भी प्याणा था के? सुणा के? माँ! माँ! मेरी बात बोलना मत मेरे ते। मेरी बात दूर हो जा। किमे कोनी, तू माँ! गलतफहमी होगी तेरे कुछ। तू क्यों सारयां ने बुलाण लाग रही है? डट जा कर ना, कट्ठा ना कर। बाबू! मैं बताण लाग रहा तेरे ते, मेरी तो सुण ले पहली। किमे कोनी होया। बाबू! हाँ, हाँ। डट जा ना। बात तो बता। किमे कोनी होया माँ, चल तू अब। क्यां तै कोनी होया किमे, हैं? अपनी करी ना ढाका है के? किलका हो रहे हो? फिर ते रोई थी ना माँ मैं। इस लुगाई ने मेरा आदमी तो दूर राख। हैं? हाँ तो के हो गया? आज सबर आ गया के? आज जो मैं देखता ही, जो तू देख लेती ना, फिर के करती तू? के कर दिया रे? खोस लिया इसने मेरा आदमी। किमे कोनी माँ। आगे तक। इसकी आसंग ना थी माँ। शर्म ना आई तन्नै, हैं? रे बेहूदी, तेरा धणी तन्नै छोड़ के भाज गया, तेरे ती इस घर में शरण दी, अर तू मेरा आदमी खाण चली थी। तेरे बरगियां का ना, तेरा कर्मां का फल है जो तू आज एकली है। तेरे जिसी लुगाइयां का ना यो अंजाम होणा चाहिए। मैं तन्नै कहूँ इनकी गलती है, तू घर में राख राखी है, तू घर भीतर बाड़न की है कोन्या। मैं इसने समझा दूंगी, कति काट दूंगी इसने। के समझाओगी माँ? रांड नपूती हो तो ली, सब पे स्यामी होणी चाहिए। बस डट जा। संस्कार ऐसे हैं इसके, पीछे तो इसी सीख मिली होगी, माँ भी इसी पाओगी इसकी। बस जीजी, बहुत हो लिया। क्या? के संस्कार? अर कौन सी दूसरी लुगाई? तू है दूसरी लुगाई, ना कि मैं। ए! बस माँ, अपनी आंख्यां आगे अपना आदमी खुशी खुशी बांट लिया, और के करेगी? बोल ले तू भी कुछ ही बे। सांप सूंघ रहा है के तन्नै? ये इतना कुछ कहण लाग रही है तेरे आगे खड़ी होके, मेरे परिवार पे जाण लाग रही है, मेरी इज्जत पे जाण लाग रही है। के कहण लाग रही है? हाँ? मैं दूसरी लुगाई हूँ? जवाब दे, के कहण लाग रही है या? ओ, इसके बालक ना होए थे तो हमने फिर दूसरा ब्याह। हाँ, मेरे बालक ना होए थे तो इनने मेरी गेला गेला तेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। क्या कमी थी इसी मेरे में? तेरे में कमी ना मैं थी। किसे दूज पर के इसमें थी कमी, तेरे में। कमी सारी तेरे में थी। इतनी मीठी बनी रहा करती मेरे के लिए। भला उस माँ ने भूल जा, मैं तेरी माँ हूँ। इसी हो के माँ, हैं? यो रूप तो माँ का ना होता। के करूँ तो? मन्नै भी मेरे बेटे की वंश बेल चलानी थी। करूँ ही मैं की। मैं तो तमने खुशखबरी देने वाली थी। अक हाँ, इब थारे आंगन में भी बालक खेलेगा। ओ, हाथ मत लगावा मेरे। इस बालक पर, मेरे पे तेरा परिवार का साया भी ना पड़न दूं। धोखेबाज हो तुम, धोखेबाज, झूठे, गिरे हुए जमा। बेटा। बात समझण की कोशिश तो कर। जो हो गया। आराम तै बैठ के बात कर। अरे तो जब इसका नहीं होया, मेरी आंखां आगे तन्नै नौकरानी बना दी। जब भगवान ना करे मेरे में कोई कमी आ जाए, तू तीसरी ले आवर, तेरे पे क्या भरोसा करूं मैं? तू है आदमी खुआने लायक? चल, मेरी बात सुन। ये तेरे बरगी माँ है ना, ये छोरा ने ना सह दे अपने घर में गलत करने खातर। और थारा सारा का हिसाब करूंगी मैं। थाना में पैर नहीं पिटवाए ना, ये गई अपने बाप धोरे। पागल है, भीतर घसीटूंगी तमने। सुन, चलो मेरी बात सुन। कौन सुणा मावा? क्या ना सुणे थी भाई, गलती तो सारी म्हारी है। म्हारी नहीं माँ, तेरी। अर मैं तन्नै सोचा करदा, अक माँ बाप जो करेंगे, अच्छा खातर करेंगे, पर तमने तो मैं कित्ते का ना छोड़या माँ। अर देख स्याणी। ना, एक मेरे कानी मत आवे। मैं हाथ जोड़ूं तेरा। एक लुगाई लुगाई ने समझ सके, जब तू उसने समझाओगी ना, तो अपना घर की वंश बेल भी चल जाएगी, अपना बालक भी मिल जाएगा आप ही ने। देखी, बालक खातर तो आपां ने यो सब करया था। ये हाथ मन्ने भी जोड़े थे तेरी माँ के। पूछ, इसके पायां में भी पड़ी थी। मखा माँ, मेरी जिंदगी बर्बाद मत करे, मेरी आंख्यां आगे मेरी सौतन मत ल्यावे इस घर में। पर तेरी माँ, तेरी माँ मानी नहीं। इसने मेरे हाथ न्यू बांध दिए, मैं कुछ करण जोगी ही नहीं रही। अर देख, मैंने रोते रोते सब कुछ देख्या, तेरा उसकी गेला रहना, उसका मन्ने हर बात पे धमकाना, तेरी माँ का मेरे मारना, सारी चीज सही मन्ने। अरे वाह वाह नी, मैं भी तेरे ठोकर मार के जाऊं। काजल, काजल। किस मुंह तै बोल रहे जी काजल? अरे जिस खातर मन्ने ये पापड़ पेले हैं, वो हाथ लग गया ना। Our new कह्या करे स्याणा, आत्मा जड़ा परमात्मा। हम किसी की आत्मा सतावां तो के उम्मीद करां हां? हाँ, तो अपना लोभ देख्या ना, पोता पोती का हेज। हाँ, हमने पोता चाहिए, पोती चाहिए, जिस तै म्हारी नाम चाल जाएगी। उसके चक्कर में दो दो जिंदगी बर्बाद कर दी आपां ने। दो दो क्यों? न्यू देखेगा तो सारी ये होगी। इब ना तो बहू ए घर ना रही, अर ना बालक ए आया। ठीक करया है इन बहुआं ने आज अपने साथ। जो भी इसा करे है ना, उनके साथ यो ही होना चाहिए। हाँ, सही होया अपने साथ यो। जो सासू ससुरे इस तरह की हरकत करे है ना, भगवान की क्या करे ना, लाठी हो है वा, बिना खुड़के की हो है, और वा न्यू पड़या करे, जुकर म्हारे में पड़ी है। हाँ, तो और के लाठी किसे ने लागती देखी है? अक उसमें आवाज कोनी? नुए लाग्या करे वा लाठी। जिस ढाल आपां जिसे थे ना, उसे ही रह गए।